السلام علیکم ورحمۃ اللہ تعالیٰ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ تعالیٰ وبرکاتہ۔ بڑی خوش نصیبی اور قابل مبارکباد جناب مرحوم وفاقی صاحب کے صاحبزادے جناب محمد وفا الرحمان صاحب اور ان کے بھائیوں نے یہ سب اپنی جانب سے سرکار غوث اعظم رضی اللہ تعالیٰ عنہ کی مبارک محفل کا یہ انعقاد کیا، یہ جلسہ منعقد کیا۔ اللہ تبارک و تعالیٰ اپنے فضل و کرم سے صاحب خانہ کو مزید ترقی عطا فرمائے اور غوث اعظم کے وسیلے سے ان کے صدقے میں ان کے والد جناب مرحوم وفاقی ٹھیکیدار صاحب کو اللہ تعالیٰ جنت الفردوس عطا فرمائے۔ تھوڑی دیر کے لیے میں حاضر ہوا، میرے بعد فوراً شاعر اہل سنت ہندوستان کا وہ عظیم شاعر کہ پورے ہندوستان کر چکے ہیں، یہ ہماری خوش نصیبی ہے کہ وہ آج ہمارے یہاں بستی میں تشریف لے کر کے آئے۔ بہت سال کے بعد میں حضرت آئے یہاں پر، میں نے حضرت سے کہا کہ آپ کو آنے آنا، بولے انشاءاللہ بالکل حاضر ہوں گا۔ تو ان کو بھی ہمیں سماعت کرنا ہے، ہم تو آپ کے یہاں قریبی آدمی ہیں، خاص ہمارے مہمان یہ ہیں۔ پھر اس کے بعد خطیب اہل سنت حضرت علامہ مولانا محمد سرتاج صاحب، ان کو بھی آپ کو سماعت کرنا ہے، ان کو بھی خطاب سماعت کرنا ہے۔ بیٹھے رہے آپ لوگ، سکون سے تشریف رکھیں۔ اور یہ ایسی مبارک محفلیں ہوتی ہیں کہ اگر اللہ کو قبول پسند آ جائے تو واقعی پیارے دوستو دین اور دنیا کامیاب ہو جاتی ہے۔ الحمدللہ الحمدللہ رب العالمین والعاقبۃ للمتقین والصلاة والسلام على سید الانبیاء والمرسلین وعلى آلہ واصحابہ اجمعین، اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، الا ان اولیاء اللہ۔ ہر طرف ہے بول بالا غوث اعظم کا، سبھی ولیوں سے رتبہ ہے تو اعلیٰ غوث اعظم کا، سبھی ولیوں سے رتبہ ہے تو اعلیٰ غوث اعظم کا۔ چمنزار شہ بغداد کیا ہے یہ خدا جانے، چمنزار شہ بغداد کیا ہے یہ خدا جانے، سبانک منظر دلکش اعلیٰ غوث اعظم کا، اشارے میں بھمر سے پار نیا ہو گئی میری، جو لکھ کر نام نامی میں نے ڈالا غوث اعظم کا، جمال اعلیٰ حضرت مفتی اعظم کے قدموں سے، جمال اعلیٰ حضرت مفتی اعظم کے قدموں سے بریلی شہر ہے سرسبز ڈالا غوث اعظم کا، بریلی شہر ہے سرسبز ڈالا غوث اعظم کا، جہاں میں ہر طرف ہے بول بالا غوث اعظم کا۔ ایک مرتبہ درود شریف اللہ سے پڑھیے، اللہم صلی علی سیدنا مولانا محمد صلوات و سلام علیک یا رسول اللہ۔ قرآن عظیم فرقان حمید کی آیت کریمہ کی تلاوت کا شرف حاصل کیا۔ رب تعالیٰ قرآن میں فرماتا ہے الا ان اولیاء اللہ، بے شک اللہ کے ولیوں کو بولو۔ میں آپ کو پوری تفسیر بتا رہا ہوں اس کی کہ لفظ الا اور انا کی جگہ کوئی آدمی نے خبر ڈالی آپ کو دی، اگر اس خبر میں کوئی تردد کوئی شک ہوتا ہے
शक को दूर करने के लिए आप वहां पर कोई तहकीक की बात है, तहकीक से कसम से ये बात ऐसी है, तब आप उसका यकीन करता है। परवरदिगार आलम ने जब औलिया इकराम का जिक्र किया, इस मुकद्दस कुरान में मखसूस जमात का जिक्र किया, तो पहले फरमाया कि अल्लाह कि तुम पहले होशियार हो जाओ, खबरदार हो जाओ। ये होशियार खबरदार की तरह किया जाता है जहां कोई खतरा होता है। बोलो, बिजली का खंभा देखा, बिजली का तार लगा हुआ है, एक तस्वीर बना करके नीचे लिख दिया डेंजर खतरा है, ये बिजली का तार चल रहा है, इसको पकड़ मत लेना, जान जा सकती है। कुरान में जब अल्लाह ने अपने मखसूस बंदों का जिक्र किया तो पहले फरमाते हो खबरदार हो जाओ, होशियार हो जाओ, खतरा है, इसको और कोई लोग मत समझ लेना, ये मेरे बली है, खतरा है। मन आजादी बलियान फकत आजाद तौलियान, रब ने फरमाया जो मेरे किसी बली से दुश्मनी करता है मैं उसको ऐलान कर रहा हूं कि वो मुझसे लड़ाई है। उस खतरे से बचाने के लिए पहले कहा कि होशियार हो जाओ, समझा है? फिर कहा कि इन्ना बेशक औलिया अल्लाह अल्लाह के वलियों को ला खौफ, दुनिया का कोई खौफ नहीं, बोलो बोलो, दुनिया का कोई खौफ नहीं, वला हम यहज़नून, और ना वो दुनिया का गम करते हैं। अब सवाल ये पैदा होता कि वली कहते किसको है? वली का पहचानना बड़ा मुश्किल है। आज हमारी कौम जिसको चाहते उसको वली बना देते। क्यों? शरीयत का इल्म है। आओ हदीस पाक से पूछे, पहले कुरान से पूछो। एक कुरान जब तूने औलिया का जिक्र बताया, औलिया की शान को बता, तो ये तो बता कि वली होते कौन है? वली कौन होते हैं? तो कुरान ने फरमाया कि अन्नज़ीना, वो लोग आमनू ईमान वाले होते हैं, वयत्तक़ून, और खुदा के खौफ से डरने वाले अल्लाह के वली होते हैं। सबको वली थोड़ी कहा जाता, जो अल्लाह के खौफ से डरते हैं। अब नबी की हदीस सुनो, मेरे आका ने फरमाया वाइदा रायता रजुलन, जब तू किसी आदमी को देखे वहुवा यतीरो फिल हवा, और वो आदमी हवा में उड़ रहा, वो आदमी हवा में उड़ रहा है, हवा में उड़ रहा है और सुन्नत को तरक कर रहा है। नबी फरमाते फज़्हबु बिन्नालैन, ऐसे आदमी की जूते से मान लगा तो वली नहीं हो सकते। नबी का फरमान है, ये मेरे घर का फरमान नहीं है, मेरी कहना नहीं है, नबी का फरमान बता रहा हूं। आज हमारी कौम जिसको चाहते उसको वली बना देती। उसको कुरान का तरीका याद ना हो, नमाजें याद ना हो, 8 बजे सोचता हूं हम तो नबी के होते हैं और 8 बजे तक सोते हैं, सोते हैं अपने ज़हन में कोई हमें जगाए दे। अब ये हाथ चल रहा है, आओ वली देखते हैं, लेकर कह दो सुभान अल्लाह। आपने 12 सुना कि अल्लाह के खौफ से लोग कैसे डरते हैं। सरकार गौसी आदम के वालिद शेख कबूस वाले लेकर कह दो जरा सुभान अल्लाह। कई दिन के भूखे दरिया का सफर कर रहे हैं, दरिया चल रहे हैं, एक शेर बहता हुआ आया, उसको उठा के खा लिए। खाने के बाद बड़ा अफसोस हुआ, बेचैनी हुई कि बगैर इजाजत के मैंने खा कैसे लिया। आज हमारे शादियों में ये आलम होता है कि अगर एक आदमी की दावत हो या ध्यान में एक आदमी की दावत हो तो बगैर इजाजत के पूरा घर खा जाता है। इसको तुम मामूली ना समझ रहे हो।
جس آدمی کی دعوت نہ ہو اور بغیر دعوت کے کھا کے چلا آئے، نبی فرماتے ہیں ایسے لوگوں پر خدا کی لعنت ہے۔ ٹھیک ہے، کیونکہ اس میں عزت کا معاملہ ہوتا ہے صاحب خانہ میں، آپ اس کی عزت سے کھلواڑ کر رہے ہو۔ نبی نے فرمایا کہ بغیر دعوت کے کھانا مت کھایا۔ اگر ایسا کرو گے تم پہ خدا کی لعنت ہے، تم پہ دھنکار پڑتی ہے مسلمانوں۔ جس کا جلسے میں بیٹھے ہو آج ایک سے کھا لیا بغیر اجازت کے معافی طلب کرنے کے لیے دریا دریا چل رہی ہے۔ اس باغ کے اندر پہنچے جس باغ کے اندر اللہ کی مقدس ولی حضرت شیخ عبداللہ زبیری باغ کے اندر بیٹھے ہوئے۔ پہنچے، السلام علیکم حضور، وعلیکم السلام۔ میرا نام شیخ ابو صالح ہے۔ ایک سیب بہ کے جا رہا تھا دریا کے اندر، میں نے اس کو بغیر اجازت کے کھایا ہے، سرکار معافی طلب کرے۔ انہوں نے سوچا بڑا مستقیم پرہیزگار معلوم پڑتا ہے یہ۔ سنو جی، ابھی تمہیں معافی نہ ملے گی، 1 سال تک میرے باغ میں بغیر کسی اجرت کے تم کو پانی دینا ہے۔ ایسا کا سوال کر دیا انہوں نے، سوچ رہے ہیں تو یہ بنا بنایا بن کر کے آیا ہے، اگر کوئی کمی رہ جائے گی تو 1 سال میں پورا میں کر دوں گا، 1 سال میں اس کو میں بنا دوں گا، 1 سال تک پانی دیتے رہے۔ عرض کرتے کہ سرکار 1 سال پورا ہو گیا، مجھے معاف کیجیے۔ نہیں، ابھی معافی کی اور شرط ہے۔ حضور کیا ہے وہ؟ میری بیٹی کے ساتھ میں نکاح کرنا پڑے گا۔ کہا کہ حضرت ٹھیک ہے منظور ہے، لیکن سنو، لڑکی میری لڑکی یہ چل نہیں پاتی ہے، لڑکی میری بہری ہے، سن نہیں پاتی ہے، لڑکی میری اندیے دیکھ نہیں پاتی ہے، دل میں خیال کر رہے ہیں، زندگی بھر شریک حیات کر کے اس کو رہنا ہے۔ جو لڑکی بہری ہو، جو لڑکی لولی ہو، جو لڑکی چل نہیں پاتی ہو، دیکھ نہ پاتی ہو، اس کے ساتھ زندگی کیسے گزارو گا؟ لیکن پھر خیال آتا ہے کہ دنیا سے ایک دن جانا ہے، مان یا مت مان، آخر موت ہے۔ خدا کے دربار میں اگر کھڑا کیا گیا تو جواب کیا دوں گا؟ اس لیے دنیا تو ختم ہونا ہی ہونا ہے، لاؤ معافی طلب کر لی جائے، اسی لڑکی سے نکاح کر لیا جائے۔ شادی ہو گئی، غوثی اعظم کی والدہ دلہن بن کے گھر پہنچی، حضرت شیخ ابو صالح کمرے میں گئے، جب ان کو آواز دی تو چل کے آ رہی ہے، سن بھی رہی ہے، دیکھ بھی رہی ہے، فوراً پلٹ جاتے ہیں، بات کے اندر پہنچے کہ حضرات کیا لڑکی تو نہیں بدل گئی؟ آپ نے کہا کہ لڑکی لولی ہے، چل نہیں پاتی ہے، بہری ہے، سن نہیں پاتی ہے، دیکھ نہیں پاتی ہے، وہ چل بھی رہی ہے، دیکھ بھی رہی ہے۔ حضرت شیخ ابو صالح نے فرمایا نہیں، لڑکی نہ بدلی ہے، وہی میری شریک حیات ہے۔ پھر آپ نے ایسا کیوں کہہ دیا؟ اس لیے کہہ دیا کہ بغیر کسی کام کے بغیر کسی ضروریات سے آج تک میری لڑکی نے گھر سے باہر قدم نہ نکالا، اس لیے لولی ہے۔ غیر محرم کے چہرے پر آج تک میری بیٹی کی نظر نہ پڑی ہے، میں نے اس لیے اس کو نہ بھی نہ کہا، خلاف شرع کوئی بات نہ سنی ہے، اس لیے میں نے اس کو بہرا کہا، وہی شریک حیات ہے۔ یہ مسلمانوں قربان ہو جاؤ، جس کا باپ شیخ ابو صالح اتنا پرہیزگار ہو، جس کی والدہ اتنی پرہیزگار ہو، جب ان دونوں کا ملاپ ہوتا ہے اسی سنگم کا نام غوث اعظم ہے، اس ملک کا نام غوث اعظم ہے۔ غوث اعظم زمانے کا محبوب ہے، غوث اعظم زمانے کا سلطان ہے، غوث اعظم کی ہر جگہ مچی دھوم ہے، غوث اعظم کا گھر گھر میں پہلوان ہے۔ نیند میں بات خراب ہو جاتی، مولوی صاحب تقریر کر رہے تھے تو انہوں نے کہہ دیا کہ پیاز کھانا حرام ہے، اور وہ عمر نیندی میں تھے تو ان کے کان میں آواز آئی کہ پیاز کھانا حرام ہے۔ اب وہ گھر پہ گئے تو سب پیاز نکال کے باہر پھینک دیے۔
क्या कर बोले नहीं मौलवी साहब कह रहे थे कि प्याज खाना हराम है। वो गई बोले गुड्डू के अब्बू तो रहते पड़ोस में, गुड्डू के अब्बू क्या नवाबा जमामा गए हाँ गए तो थे कि मौलवी साहब ने तकलीफ ये की थी कि प्याज खाना हराम है नहीं को ये क्या था कि प्याज खाना हराम है? बोले हमारा सब प्याज बाहर निकाल के फेंक दी। समझ गए तो सोने से कहो तो समझ में कुछ आता है, समझ समझ के समझ को समझो, समझ समझना भी एक समझ है, समझ को बच्चे कोई न समझा, मेरी समझ में ना समझ। तो मत बेदार हो गौसिया नाम के नाम पर कुर्बान हो जाओ। आपको पता है गौसिया आजम क्या फरमाते हैं? मेरे गौस फरमाते कि अल्लाह की तरफ से मुझको एक सहीफा दिया गया है हजरत, जिसमें कयामत तक मेरे मुरीदों के नाम लिखे हैं। उन सबके नाम उस सहीफे में लिखे हैं। और आपने फरमाया कि मेरे मुरीदों की दो किस्में हैं, एक गुनहगार एक स्वाले परहेजगार। मैं उनकी आस्तीन में रहता हूँ और जो गुनाहगार है वो मेरी आस्तीन में रहते हैं, वो हमेशा मेरे सामने रहते हैं। अगर मेरे मुरीद को कोई सताता है तो उसको चैन नहीं लेने देता हूँ। इसी को हज़रत ने फरमाया अलामा अलामा कायर है वो तीखा तेरा, अरे मर के भी चैन से सुनता नहीं मारा तेरा। ये है गौसे आजम। 471 हिजरी को गौसे आजम आए। मिलकर कह दो यार और कहो सुभान अल्लाह। ये मेरा अकीदा बोल रहा है कि बगदाद की सरजमीन से वो मुलाहिदा फरमा रहे हैं कि आज मेरे गुलाम मेरा तज़किरा कर रहे हैं। हे सुन्नियों कुर्बान हो जाओ, दूल्हा बनाए जाएंगे जब गौस हश्र में हम कादरी भी जाएंगे उनकी बारात में। कुर्बान कर दो गौसे आजम के नाम। सुभान अल्लाह। जब गौसे आजम आ रहे हैं दुनिया के अंदर तो आपकी वालदा फरमाती है कि 40 दिन से मेरे पेट में अल्लाहू अल्लाहू अल्लाहू। अच्छा ये दर्द भी सब लोग भूल गए। पहले जब मुरीद कराते थे सिलसिला कादरिया में, समझ गए, महाराणा शरीफ बिलग्राम शरीफ, तो पहले एक होता है दरबे खफी, एक होता है दरबे जिंदगी। तो पहले ये अल्लाहू की हम लगाते थे, समझ गए, अल्लाहू अल्लाहू अल्लाहू। तो बाहर की सांस अंदर की सांस बाहर जाती थी, बाहर से अंदर जाती थी। जब अल्लाह के नाम की ज़रब लगती थी तो उस वक्त में मोमिनों का सीना बिल्कुल पाक हो जाता है। गौसे आजम आ रहे हैं सुभान अल्लाह। कस्बे जीलान में 471 हिजरी को गौसे आदम पैदा हुए। लेकर कह दो यार, जब पैदा होते हैं। देखो कुरान में आया कि यमहुल्लाह व यसमुत, अल्लाह कुछ चीजों को मिटाता है और कुछ चीजों को साबित रखता है। आज पैदा हो रहे हैं, औरत का हमल 7 महीने 9 महीने रहता है। आवाज आती है बड़े खुदा के फरिश्तों, जिन औरतों के शिकम में लड़कियां हैं और लड़कियों का हमल लड़के से बदल दो। आज मेरे महबूब का महबूब सैयदुल औलिया दुनिया में तशरीफ लाने वाले हैं। उनके कदमों की बरकत से जो बच्चा पैदा हो, कोई बच्चा लड़की पैदा ना हो, आज जितने लड़के बच्चे पैदा हो सब लड़के पैदा हो। मेरे प्यारे दोस्तों, कस्बे जीलान के अंदर 1100 बच्चे पैदा होते हैं। कसम खुदा की, गौसे आजम की बरकत से सब बच्चे लड़के पैदा होते हैं। सुभान अल्लाह। दुनिया में तशरीफ ले आए, पढ़ने के काबिल हुए तो करीब में मदरसा था,
कस्बा जीलान के अंदर आपकी वालदान को मदरसे में पढ़ने के लिए भेजा। वैसे गौसे आजम 18 पारों के हाफिज़े कुरान थे। पैदा होते ही अल्लाह के वली आला हज़रत ने फरमाया है, बहुत क्या मर्तबा है गौसे वाला तेरा, ऊंचे ऊंचों के सरों से कलम वाला तेरा। वहाँ गौसे आजम के कदम है। पढ़ने के काबिल हुए गौसे आजम से पूछा कि हुजूर ये बताइए कि आपको पता कैसे चला कि मैं अल्लाह का वली हूँ? मिलकर कहो सुभान अल्लाह। आपको मालूम कैसे हो गया मैं अल्लाह का वली हूँ? तो आपने फरमाया कि जब मैं पढ़ने जाता था तो मेरे दाएं फरिश्ते बाएं फरिश्ते चलते थे, और जब मदरसा में पहुंचता तो हुक्म होता फरिश्ते आवाज देते को उठ जाओ, अल्लाह के वली के लिए जगह दे दो। जब मैंने अपने कानों से सुन लिया तब मुझे पता हो गया कि फरिश्ते मुझको मदरसे तक पहुंचाने जाते हैं। आज हमारे बच्चे जब स्कूल जाते हैं तो बाप पहुंचाने जा रहा है। मेरे प्यारे दोस्तों, कभी ऑटो में बैठने जा रहा है, कभी और लोग छोड़ने जा रहे हैं, लेकिन एक गौसे आजम तुम्हारी अजमत पर कुर्बान, एक गौसे आजम तुम्हारी शौहरत पर कुर्बान। जब गौस मदरसे जाते हैं वालदा नहीं जाती है, अब्बा नहीं जाते हैं, जब गौस मदरसे जाते हैं तो फरिश्ते पहुंचाने जा रहे हैं। गौसे आजम का है, फरिश्ते पहुंचाने जा रहे हैं। पढ़ के आए, बचपन का जमाना है, आपकी उम्र शरीफ 6 साल की है। गौसे आजम वालदा की बारगाह में अर्ज करते हैं, अम्मी जान मैंने तुम पर 2 मरतबा बड़ा एहसान किया। बेटा अभी तुम छोटे हो, 6 साल की उम्र शरीफ है, तुमने मुझ पर क्या एहसान कर दिया? गौस फरमाते हैं, अम्मी जान वो दिन तुमको याद होगा, एक फकीर दरवाजे पर भीख मांगने आया, उस दिन तुम सोने के कंगन पहने हुई थी। बोलो मर्दों के लिए 16 पहनना हराम जी, मर्दों को सोना पहनना हराम। जो लोग जंजीर पहनते हुए या सोने की अंगूठी पहनते हुए फेरे हराम करते हैं, अगर सोना पहन के नमाज पढ़ते हैं तो नमाज भी नहीं होती। शरीयत है, ये नबी का फरमान है, शरीयत है, मुस्तफा का फरमान। अगर खुदा ने दिया है तो माँ बहनों को अपनी बीवियों को पहनाओ, तुम खुद मत पहनो। अच्छा बहुत से लोग होते हैं ना, वो चांदी की पहने, बहुत गिट्टी की पहने, धात की, और बहुत से लोग तो ऐसे अंगूठी पहने, बार बार फकीर लोग दरवाजे पर आ जाते हैं तो 10 उंगलियों में बचे, एक आदमी में 2-2 पहनते हैं, समझ गए? और अली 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 कैसे अली की शरीफ गा रहा है? जिस अली ने नबी ने फरमाया हज़रत अली से, अली हर बाल के अंदर निजासत है, हर बाल के अंदर जुनूबीपन है, निजासत है। हदीस पाक मैंने फरमाया पढ़ा है, काना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लेकुल्ले शारतुन निजासतुन, हर बाल नापाक होता है, हर बाल के नीचे निजासत है। जब हज़रत अली ने ये कौल सुना तो उसी दिन से बाल रखाना ही बंद कर दिए, बाल ही नहीं रखा है, हमेशा अलगुदे रहते थे। पूछा तो कहा, नबी ने फरमाया कि हर बाल के अंदर निजासत है, क्या पता कौन सा बाल गुस्ल करने में रह जाए। तो जो इतना बड़ा मानने वाला हो, नबी की शरीयत के इतने बड़े पाबंद हो मौला अली, और उनके चाहने वाले सब अंगूठी में पहने फिर रहे हैं और नाम लगा रहे हैं अली अली का, तो बहुत बड़ा खुशी लिया भाई, यही पढ़ाई का फायदा होता है। अरे भाई ये कौन सी शरीयत है? अली ने सर उठा दिया, बाल ना रखे, तू कैसा अली का मानने वाला है कि सब में अंगूठी पहने फिर रहा है? ये शरीयत नहीं है, दीन सीखो, दीन। और आलिमों से मसला पूछा करो, गहरे आलिम से मसला ना पूछना चाहिए। एक लड़की बेचारी इंसान में मेहमानी करने आई, उसके शौहर का नाम रहमतुल्लाह था। क्या नाम था? तो औरतों का ये तरीका है, वो सोचा कि अगर मैं शौहर का नाम ले लिया तो निकाह टूट जाएगा।
और बैठे चाहे बहुत भक्ति ना कि लुली है, सो रहा है, नाच पीटा, ऐसा वैसा बहुत कुछ है। नबी ने फरमाया मैंने जहन्नम में सबसे ज्यादा औरतों को नंगे देखा है। तो हजरत आयशा पूछी या रसूलल्लाह लिमन क्यों? कहा कि उनके अंदर नाशुक्री ज्यादा होती है। बेचारी लड़की आई, उसने नमाज ना पढ़ी, आरती नहीं कर। तो उसकी नानी ने कहा कि बेटा तुम्हें आरती नहीं कर, तुम नमाज ना पढ़ी। उसकी नानी बड़ी परेशान हो गए कि जब नमाज पढ़ के सलाम फिरो तो उनका नाम, तो मैं डर रही हूँ कि अगर मेरे नाम ले लेकर निकल। तो नानी ने कहा क्या रे बेटा, मैं तुझे ऐसा मसला बता दूंगी कि तेरा निकाह भी रह जाएगा और तेरी नमाज भी जाए। अरे नानी अगर ऐसा बता दो तो क्या पूछो कि कैसे? कि पूरी नमाज सही पढ़ी, सलाम का नंबर आया तो ये कह दिया अस्सलामु अलैकुम गुड्डू के अब्बू, अस्सलामु अलैकुम गुड्डू के अब्बू, तो तुम्हारी नमाज हो जाएगी, तुम्हारा निकाह भी बच जाएगा। अरे मसला पूछ रहा है तो मुत्तकी परहेजगार कोई पढ़े लिखे आलिम से पूछो। इनसे क्या मसला पूछने में? मसला सुनो गौर से। अगर किसी आदमी ने चांदी की 2 अंगूठी पहनी तो नमाज में एक अंगूठी 4.5 मासे की उससे कम पहनना चाहिए, एक नंगी जो ना ऐसा ख्याल मत करो। अरे नबी के दीन पर चलो। ये बहुत से लोग सऊदी पहुंच गए, कहीं पहुंच गए तो कोई कड़ा पहन के आ गया। मैंने एक मुसलमान को देखा, अजमेर शरीफ गया, कड़ा पहन के आया। मैंने ये क्या है? बोले ये कड़ा है अजमेर शरीफ का है। मैंने की गधे, अजमेर तो शराबी बिक रही है। तो अगर शराब लेके आप आते हैं तो कहीं जाए नहीं जाए क्या? अजमेर तो शराबी बिक रही है, तो जरूरी थोड़ी है कि अजमेर से लेके आए तो पहनेगा। जो चीज हराम है, चाहे वो अजमेर की हो, चाहे बरेली की हो, जो शरीयत के खिलाफ है वो खिलाफ है। तो नबी ने फरमाया कि एक अंगूठी पहने। मेरे प्यार दोस्तों, एक नंगी, और बहुत से लोग जो धात की पहन ले, पीतल की, तांबे की। एक साहबी थे वो पहन गया, उन्होंने सोना निकाल दिया, फिर वो धात की पहन के आए पीतल की, तो हुजूर ने मुसाफिर लिए हाथ फेंका, पीछे कर दिया। तुम्हारे हाथों से जहन्नम की बू आ रही, तुमने जहन्नम का औजार पहना है, तुमने जहन्नम की चीज पहनी है। ख्याल करो मुसलमानों, वो रसूलुल्लाह साहबी से हाथ पीछे कर लेते हैं। कल मैदान महशर में अगर खुदा के रसूल ने हमसे मुंह फेर लिया तो हमारा हाल क्या होगा? इसलिए दीन पर आओ। तो गौसे आदम फरमाते कि अम्मी जान, तुम्हारे हाथ में सोने के कंगन थे और तुमने भीख दी, अंदर से घर में से हाथ बढ़ाया, उसने सोने के कंगन देख लिए। जब उसने कंगन देखे फौरन थोड़ी फेंक करके घर के अंदर पहुंच गया। अम्मी जान तुम पर गालिब आने वाला फकीर था, तुम्हारे को कंगन छीनने वाला था। हे अम्मी जान ये बताओ उस दिन तुम्हारी जान कैसे बची? तुमने अपने कंगनों को कैसे बचाया? गौसे आजम की मौत ने फरमा के आ बेटा, वो फकीर मुझ पर गालिब आने वाला था, वो फकीर मुझसे छीनने वाला था। लेकिन अचानक मैंने क्या देखा? एक कोने से शेर का उतार होता है, उस शेर ने देखा था, इसी को फरमाया है आला हजरत ने कहा क्या मर्तबा ऐ गौसे पाला तेरा, ऊंचे ऊंचों के सरों से कदम आला तेरा। और गौसे आजम की करामत के साथ साथ गौसे आजम की सीरत को भी अपनाना चाहिए। मैं किसी की बुराई नहीं कर रहा हूँ, आज इस अपने हाजिर की बात बता रहा हूँ। मेरे गौस हज करने चले, कह दो यार, पहले गौस का मकाम समझो। कसीदा गौसिया में मेरे गौस ने फरमाया कोई लोग कुल यतूफो सवाल, हर कुतुब काबे का तबाह करता है। कुल लोग यतूफो सवाल भी हर कुतुब काबे का तबाह करता है। निजामुद्दीन औलिया ने काबे का तबाह किया, ख्वाजा मोइनुद्दीन ने काबे का तबाह किया, साबरे पाक ने काबे का तबाह किया, शाह मदार ने काबे का तबाह किया, शाह बरकतुल्लाह ने काबे का तबाह किया, मखदूम आसिम सिमनानी ने मेरे फादर को काबे का तबाह किया, लुहुरी मियां ने काबे का तबाह किया। हर कुतुब काबे का तबाह करता है। कुल लोग बिल्कुल ये तूफो सवाल, हर कुतुब काबे के साथ टक्कर काटता है। लेकिन मेरे दोस्त फरमाते हैं अना बैतुल्लाह ताइफुल खयामी, अल्लाह ने वो मकाम अता
کر لگاتا ہے اسی کو فرماتے ہیں اعلیٰ حضرت یا غوث اعظم سارے اقتدار جہاں کرتے ہیں کعبے کا تباہ سارے اقتدار جہاں کرتے ہیں کعبے کا تباہ کعبہ کرتا ہے تباہ کے گھر والا دے نعرے تکبیر نعرے رسالت اس وکیل اعلیٰ حضرت جشن غوث الغرا یہ غوث اعظم ہے یار نظر جو پیش کی ہے ہمارے بھائی غفور الرحمان صاحب نے یہ غوث اعظم کی نظر پیش کی ہے دیکھو جتنا لگاؤ تم کو غوث اعظم سارے ولیوں سے ہوگا اور غوث کا لگاؤ تو میں کیا بتاؤں میرے غوث فرماتے ہیں انتظامی تھوڑی تقریر کرنا ہے قضا اور قدر کے مسئلے سب لوگوں کو بیان نہیں کرنا چاہیے صاحب کے سامنے لیکن تھوڑی سی جھلک بتا دیتا قضا کو تقدیر کو اللہ نے 4 جگہ لکھی ہے کتنی جگہ لکھی ہے 4 جگہ میں نے خود پڑھا المتقل شریف کے اندر میں پڑھاتا ہوں آپ کی دعا علاقے کا رہنے والا ہوں شوگر کا بیمار آدمی ہوں ایسی ضلع میں میں رہتا ہوں اللہ کا فضل ہے بڑے بڑے علماء کہیں بھی چلے میں گجرات گیا دوارکا میں وہاں میرے شاگرد مت پردیش پہنچا وہاں شاگرد میں پہچان نہیں پایا وہ ٹیسٹ کھچے پڑے میں نے کیوں ایسا نام دیا دوسری جگہ لے جائے بولے حضرت میں آپ کا شاگرد عمر فاروق ہوں میں نے کہا اللہ کا شکر ہے سمجھ گئے حضرت علی نے فرمایا ہے کہ رضینا قسمت الجبار کینا لن وللمال جاہلو خدا کی تقسیم سے بڑے خوش ہیں کہ پروردگار عالم نے ان پڑھ لوگوں کو مال عطا فرمایا اور علی فرماتے ہم کو علم دین عطا فرمایا کہیے سبحان اللہ یہ نظر پیش کی جاتی ہے یہ نظر کیوں مانی جاتی ہے نظر 2 طرح کی ہوتی ہے ایک نظر شرعی ہوتی ہے اور ایک نظر عرفی ہوتی ہے اب شرعی تو لوگ مانتے نہیں ہیں شرعی کا مطلب یہ کہ اللہ میرا بیٹا صحیح ہو جائے بیمار ہے یا اللہ اگر صحیح ہو گیا تو میں 8 رکعت نماز تیرے لیے نفل ادا کروں گا بولو یار یا اللہ میرا بڑا جائز کام ہے میرے پیسے مل جائیں میرے جائز حلال پیسے ہیں اگر مل گئے تو 3 دن کے لیے روزے رکھوں گا اب یہ تو مانتے نہیں مسلمان بہت کم مانتے ہیں خاص کر سنی لوگوں میں اب کیا مانتے ہیں گھر کے اندر یا ہری نماز اگر میرا فلاں کام ہو گیا تو اجمیر شریف آ کر کے چادر چڑھاؤں گا کیا ارے بول دو یہ نظر عرفی ہے جائز یہ بھی ہے ہاں ایسا نہ کسی کی پیٹ میں درد ہوتا ہے یار کیسی ہے کیونکہ بہت سے لوگوں کو درد ہونے لگا ہے ہاں جہاں بزرگوں کی کرامت کا نام آتا ہے ایک بھائی تھا وہاں پر اس میں مدھیہ پردیش میں گنا میں اس بھابی نے کہا یار سمجھ میں یہ نہیں آتی ہے بات کہ آپ تقریر کر رہے تھے کہ یہ دلونکم ادلونکم ایجاکم ایجاکم کہ مذہبوں کو دور رکھو اور ان سے دور رہو ایک بات کہہ دیتے نبی کہ بھئی ان سے دور رہو تو دونوں باتیں کیوں کہہ دی نبی نے کہ ان کو دور رکھو ان سے دور رہو تو میں نے کہا یار اس کو پڑھی لکھی کوئی بات بتائیے سمجھنا مشکل آ رہی میں نے کہا سنا نہیں تو نے جتنے سن لیا ہے یہ سب حلوہ کیا ہے بولو حلوہ اور جتنے بدمزہ ہمیں یہ سب گوبر ہے اگر گوبر لے کے جاؤ حلوے کے پاس تو کیا خراب ہویا حلوہ تو خراب ہوگا یہ حلوہ لے کے آئے گوبر کے پاس تو کیا خراب ہوگا حلوہ پھر بھی مرنا ہے دونوں طرف سے تو نبی نے 1400 سال پہلے فرمایا ایاکم وایاہم ان کو دور رکھو ان سے دور رہو کہیں ایسا نہ ہو جو نہ کر دے جب اس نے یہ بات سنی تو بڑا سڑاگو منہ کر دیا کیونکہ سمجھنے کے لیے ان کی ضرورت ہوتی ہے تو بتانا یہ چاہ رہا ہوں کہ غوث اعظم ہے کیا سرکار غوث پاک رضی اللہ تعالیٰ عنہ عقائد میں آیا ہے کہ تقدیر کی 3 قسمیں ایک تقدیر ہے ماں کے شکم میں جب بچہ 3 مہینے کا ہو جاتا تو اللہ حکم فرماتا ہے فرشتے کہ جا اس کی روزی لگ اس کی موت لگ کہہ دو ایک تقدیر ماں کے شکم میں اور تقدیر ہوگا فی علم اللہ تعالی اور ایک تقدیر اللہ کے علم میں اور ایک تقدیر وہ
महफूज पर। कहां पर बोलो? लौह महफूज पर सारी इंसानों की तकदीरें कयामत तक जितने भी आने वाले हैं, क्या होने वाला है, सब लौह महफूज पर लिखा। मेरे बॉस फरमाते हैं कि लौह महफूज मैं ऐसे देखता हूं जैसे अपने हाथ की हथेली। उस लौह महफूज को एक दिन में 63 मरतबा देखता है। बोलो अगर किसी की किस्मत में बदबख्ती है और कोई दुआ कर दे, कोई दीनदार दुआ कर दे, नबी ने फरमाया कि दुआ तुम्हारा हथियार है। तुम्हारे पास तमंचा लगा हो, तुम्हारे पास औजार हो, रात के 12 बजे चले जाओ, तुम्हें कोई टच करने वाला ना होगा, तुम्हारे पास में औजार है। नबी ने फरमाया दुआ तुम्हारा औजार है, कहीं जाओ, कहीं घूमो, कहीं फिरो, अगर किसी की दुआ तुम्हारे साथ है तो कुछ हो नहीं सकता। फरमाया है कि दुआ करा करो, उलमा से, इमामों से दुआ कराना चाहिए कि हजरत दुआ कर देना। नबी ने फरमाया कि दुआ बुरी बात को काट देती है। मैं बताना चाह रहा हूं कि गौसे आदम की शान अल्लाह ताला एक दिन में 63 मरतबा देखता है। अब किसी की बदबख्ती लिखी है, मेरे दोस्त फरमाते हैं मैं कदाए बिन मुबारक शबी अपनी दुआ से टाल देता हूं, अपनी दुआ से टाल देता हूं। जब मैं दुआ करता हूं तो उस दुआ की बरकत से खुदा उसको टाल देता है। आओ कैसे टालता है? लौहे महफूज है। हजरत शेख अबू मुजफ्फर रहमतुल्लाह ताला अलैह अपने पीर की बारगाह में पहुंचे, जिनका नाम शेख हमार है। हजरत 1000 अशक्तियों का सामान मैंने खरीदा है, मैं मुल्क शाम जा रहा हूं तिजारत करने के लिए, क्या इजाजत है? आपने लौह महफूज को देखा, कहा कि जाने मत, लौह महफूज को लिखा है तुझको कब्र कर दिया जाएगा, तेरा माल छीन लिया जाएगा। आओ गौस की करामत देखते हैं, गौस कैसे मिटाते हैं। जब गौसे आदम से मिले हजरत अबू मुजफ्फर ने अर्ज की, हुजूर मैं पीर मुर्शिद की बारगाह से आ रहा हूँ, मुल्क शाम तिजारत करने के लिए जा रहा था, लेकिन मेरे पीर ने मना कर दिया कि जनाबत कत्ल कर दिया जाएगा। मेरे गौस लौह महफूज को देखते हैं, कहा कि जाओ मैं तुम्हारी जमानत लेता हूँ, तुम्हें कुछ नहीं होगा। ये गौसे आजम है। हजरत अबू मुजफ्फर मुल्क शाम से तिजारत करके आए, सामान लेके आ रहे हैं, रुपया पैसा साथ में है, मुल्क के हरम में आए और हरम में आने के बाद ठहरे। जब शाम को सो जाते हैं, रात में चोर आते हैं, बदमाश का तलवारबाजी है, अबू मुजफ्फर उनके बेकार हो जाते हैं। जब सीने पे हाथ लगा के देखते हैं, कभी गर्दन पर हाथ लगा के देखा तो खून के कमरे में रहे हैं, खून चल रहा है, खून के कमरे में रहे हैं, लेकिन कुर्बान जाओ गौसे आजम की अजमत के ऊपर। हजरत शेख अबू मुजफ्फर फरमाते हैं मैंने अपना सामान ले लिया है, मैं अपना सामान लेकर के चला और जब बगदाद की सरजमीन पर आया, मैं दिल में ख्याल ये कर रहा हूँ कि गौसे आजम की बारगाह में जाऊँ या पीर मुर्शिद की बारगाह में जाऊँ। शेख हम्माद ने फरमाया जाओ गौसे आजम की बारगाह में जाओ। जब गौसे आजम से मिलते हैं तो मेरे गौस ने फरमाया तुमको कत्ल कर दिया जाता, तुम्हारा माल छीन लिया जाता, तुमको खत्म कर दिया जाता, तुम्हारी तकदीर में ऐसे लिखा था, लौह महफूज पर ऐसे लिखा था। मैंने 70 मरतबा खुदा से दुआ की है तो जो वाक़या जिंदगी में आने वाला था मैंने ख्वाब में बदल दिया। ये गौसे आजम है, 72 मरतबा ऐ गौसे मौला तेरा ऊंचे ऊंचों के सरों से कदम हलाते हैं। ऐसे बात के बुजुर्ग सुभान हजरत अहमद जिद्दा पीर बहुत बड़े बुजुर्ग शेर पे सवार होके जाते थे। अपने लोगों को पसीना आ जाए, अगर शेर सामने आ गया पसीना आ जाएगा, वैसे खाली दूर से फुसकार मारेगा तो बस जाएगा। लेकिन बुजुर्गों की शान सुभान अल्लाह। शेर पे बैठते जहां शेर को इशारा किया शेर कभी लेके पहुंच गया।
एक दिन शेर पे सवार होकर हजरत अहमद जिंदा पीर गौसे आजम की बारगाह में पहुंच गए। मिलकर कह दो यार, गौस का तज़किरा है, करते हैं जिंदा बशर, हर वक्त चर्चा गौस का, बच रहा है क्या उस आदम ने देखा गौस का। अरे हथेली जा, जन्नत के घर से नारे रिज़वान तूश, नाम लेवा गौस का हो, नाम लेवा गौस का। जब जिंदा पीर की पहुंचे गौसे आजम की बारगाह में, खादिम खड़ा है दरवाजे पर। हजरत जिंदा पीर ने फरमाया, जाओ गौसे आजम से कह देना जिंदा पीर आया है शेर की सवार पर होकर। गए अंदर, हुजूर जिंदा पीर आया है, शेर की सवारी पर सवार होकर आया है, और उन्होंने ये भी कहा है कि मेरी शेर की खुराक का कोई इंतजाम करे। मेरे गौस मुस्कुराते हैं। मेरे गौस मुस्कुराते हैं। कहा कि जाओ दरवाजे पर गाय बंधी है, उस गाय को ले जाकर के उनके शेर के पास खड़ा कर दो। जब गाय को खोला, पीछे पीछे एक दुबला कुत्ता जो गौसे आदम की बारगाह में बची बचाई हड्डी ठूस लिया करता था, जिसको गौस पूछे वो कुत्ते को मिल जाए। फिर गौसे आदम का कुत्ता आला हज़रत ने फरमा दिया, गौसे आदम उस निशानी के जो शरमाए नहीं मारे जाते। कुत्ते दो तरह के होते हैं, एक कुत्ता होता है फालतू, एक कुत्ता होता है पालतू। एक कुत्ता फालतू, एक कुत्ता पालतू। पालतू कुत्ते के गले में फीता पड़ा हुआ होता है, पट्टा पड़ा हुआ होता है। अगर किसी के दरवाजे पर गया, अल्लाह साहब को कुत्ता जान दबा लग जाए, बेटा ऐसी रखा ये तो देखा ही होगा। और अगर फालतू आ जाए, उठाए जैसे ही लाठी लेके आया, एक बारी दूसरे दरवाजे पर गया, बादी पिता ऐसा ही मैदान में बैठ गए। हम जब उठेंगे तो कोई कादरी फीता पड़ा हुआ होगा, किसी के गले में कादरी पट्टा है, किसी के गले में किसकी पट्टा है, किसी के गले में सोमवती पट्टा है, किसी के गले में लक्ष्मती पट्टा है। कोई चिश्ती नजर आ रहा है, कोई बरनाती नजर आ रहा है, कोई रजवी नजर आ रहा है, कोई अगले नजर आ रहा है। सबके गले में कोई ना कोई पट्टा होगा। रब की तरफ से आवाज आएगी, छोड़ना मत, छेड़ना मत। गौसे आजम का कुत्ता है। और बाहर भी तो उठाएगी, समझ गए? फालतू है। फरिश्तों को पीटो, जो गुस्ताख नबी है कब्र से ठोके जाएंगे, उनकी ठुकाई कब्र से शुरू हो जाएगी। और जो मुस्तफा जाने रहमत के गुलाम, गौसे आजम के जाने वाले, गरीब नवाज पर अपने जान माल कुर्बान करने वाले, ये तो है हिंदुस्तान के अंदर मेरे गरीब नवाज का फैजान है कि आज भी हम हिंदुस्तान में जी रहे हैं। कसम खुदा की गरीब नवाज के फैजान से जी रहे हैं। वो कुत्ता अलग फरमाते, उस निशानी के सर को नहीं मारे जाते। ऐसे लगाएगा हश्र तक मेरे गले में रहे गोर का पट्टा तेरा। या गौसे आदम, मेरे गले में भी पट्टा पड़ा हुआ है, मेरे गले में भी पट्टा है, सरकार आपका पट्टा है। मैं कादरी हूँ, मेरे का दोस्तों गुलाम ने उस गाय को और जैसी शेर ने गाय की तरफ को झपटा, जैसे ही गाय को झपटा मारा, वो गौसे आजम के दरबार का पतला कुत्ता लपक करके अपने पैर का पंजा जब शेर के मारता है, शेर फट जाता है, शेर मर जाता है। गौसे आजम मुस्कुरा रहे हैं, जिंदा पीर देख रहे हैं। आला हज़रत की जब नजर पड़ती है इस कलाम पर, तो करते किया गौसे आजम, अरे क्या दम है जिस पे हिमालय का हो बन जा देगा, अरे क्या दम है जिस पे
تیرا. سبحان اللہ. اور جب غوث اعظم نے اپنے مدرسے میں بغداد کی سرزمین پر ایک تاریخ میں آیا کہ دمشق میں، اور غوث اعظم کا مقام قدرتی اللہ کی طرف سے، پہلی بات تو یہ ہے کہ جب روز عدل یعنی جس دن یہ دن بنا تمام لوگوں کی روحوں کو اللہ نے پیدا کیا. بولو پہلی صف میں انبیاء کرام کی روح ہے. سبحان اللہ. دوسری صف میں اولیاء کرام کی روح ہے. تیسری صف میں ہم سب کی روح ہے. رسول اللہ کی روح بالکل غوث اعظم کے آگے ہے. بچے کہہ دو غوث اعظم کی روح مبارک اولیاء کرام کی سب سے ہٹ کر انبیاء کرام کی سب کے قریب پہنچی. تو حضرت جبریل علیہ السلام نے اپنے روحانی پاروں کی برکت سے اس روح کو پیچھے کر دیا. پھر آگے بڑھی، پھر پیچھے کر دیا، پھر آگے بڑھتی ہے، پھر پیچھے ہو جاتا ہے. آسمان میں سے آواز آتی ہے، رب نے فرمایا کہ روح عبد القادر آج اولیاء کی سب میں ٹھہر جاؤ. کل قیامت کے دن پر کھڑے ہو جانا، جہاں تمہارے نانا جان کھڑے ہوں گے ان کے ساتھ میں کھڑے ہو جانا. اس میں مفتی اعظم فرماتے ہیں ارے کہاں ہے، کہاں ہے، کدھر غوث اعظم، کدھر مصطفیٰ ہے. نعرے تکبیر، نعرے رسالت، مسلک اعلیٰ حضرت، جشن غوث الورا. جب میرے غوث نے فرمایا قدمی ہادہی علی رقبۃ کل ولی اللہ، یہ میرا قدم تمام اولیاء کرام کی گردن پر ہے. سبحان اللہ. اس وقت مجمع میں 50 بڑے بڑے کتب بیٹھے ہوئے. اعلیٰ حضرت نے نبی زندگی کے اندر لکھا ہے جب غوث اعظم نے فرمایا کہ میرا قدم تمام اولیاء کی گردن پر ہے تو جو غوث اعظم کے پہلے کے بڑی دنیا سے تشریف لے گئے اس آواز ان کی قبروں تک پہنچایا گیا. اور جو مادر شکم میں تھے ان کے مادر شکم میں یہ آواز کو پہنچایا گیا کہ یہ میرا قدم تمام اولیاء کرام کی گردن پر ہے. سرکار غریب نواز خراسان کی پہاڑی پر خدا کی عبادت میں ہے. جب غریب نواز کے کانوں میں آواز آتی ہے کہ غوث نے فرمایا کہ میرا قدم تمام اولیاء کی گردن پر ہے، وہی سے عرض کرتے ہیں کہ یا غوث اعظم لا نہیں. مبارک کو دیا. حضرت شیخ سنان تھے، انہوں نے اعتراض کیا تو جیسی انہوں نے اعتراض کیا ان کی ولایت ختم گئی. ان کی ولایت میرے غوث نے فرمایا نکل جا میرے عراق سے، عراق پر قدم مت رکھنا، قدم مت رکھنا. چلے گئے. حضرت شیخ سنان دوسرے جگہ پہنچ گئے. 4 سال گزرنے کے بعد حضرت شیخ سنان کی والدہ آئی غوث اعظم کے پاس. بیٹا اٹھ کے کھڑے ہو گئے. دوسری کی امی کی بھی ایسی عزت کرنا کرو جیسے کہ اپنی علم کی عزت کرتے ہو. آج لوگ ماں باپ کی عزت نہیں کرتے. دیکھو حج جانا چاہیے، اجمیر جانا چاہیے، لیکن جنت تو نہیں. نبی نے فرمایا کہ ماں کے قدموں کے نیچے جنت ہے، باپ جنت کا دروازہ. آج کا ماحول ایسا آ رہا ہے کہ ماں باپ کو لوگ سمجھ نہیں گئے، بیچارے پورے ہو گئے. باپ سوچ رہا کہ میرا بیٹا آتا کم سے کم 4 باتیں مجھ سے کر لیتا. میرے دل کو سکون پہنچاتا. آیا گھر میں بیوی کے پاس لیتا، صبح کو چلتا بنا. یہ مسلمانوں یہ تمہاری جنت ہے. اس نبی کا فرمان نشان ہے جس نبی نے صحابہ رسول سے کہہ دیا تم جہاد میں مت جاؤ، تمہارا سب سے بڑا جہاد یہ ہے کہ ماں کی خدمت کرو. تو حضرت شیخ سنان کی ماں اٹھ کے آپ کھڑے ہو گئے. امی جان تشریف بیٹا بہت دن ہو گئے میں نے اپنے بیٹوں کو نہ دیکھا. امی جان میں نے قسم کھا رکھی ہے کہ وہ عراق کی سرزمین پر نہیں آئے گا.
कहा कि बेटा बगल देखे मुझको चैन नहीं पड़ेगा। तो कहा अम्मी जो तुम्हारे घर में कुआं है जिससे तुम पानी भरती हो, जब सुबह को कुएं में जाओ तो अपने बेटे को देख लेना कुएं में मिलेंगे। कहा बेटा ऐसा क्यों? कहा कि मैंने कह दिया है, अब्दुल कादिर ने कह दिया है जमीन पे कदम ना रखेगा, और जब मुझे उसको बुलाना होगा तो जमीन के अंदर से ले आऊंगा। जमीन के अंदर से खींच लाते हुए मेरे गौसे आजम की बारगाह में अर्ज करते हैं कि या अल्लाह मुझे माफ कर दो, मैं समझ न सका। जब मेरे गौसे ने उनको प्यार दोस्तों बताया तो पहले से भी ज्यादा प्यार का मकाम अता फरमाया। ये गौस है जिसको प्यार दोस्तों जो चाहे अता कर दे। पैर फिसले तो जमा देते हैं गौसे आजम, बिगड़ी तकदीर बना देते हैं गौसे आजम। हमें और आपको बुजुर्गों को अमल करना चाहिए। दीनदार लोगों से मोहब्बत रखो, नमाजों की पाबंदी करो, उलमा से मोहब्बत रखो, नमाजें जरूर करो, तभी हमें बुजुर्गों का फायदा न होगा। अस्सलाम वालेकुम। सब लोग कलमा पढ़ने ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह।